अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे मोहन माफिया ऑफिशियल टॉप चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाएं। म्यूजिक बाय मंटू मनीष। अरे कवाना से रोज बतियालू करे का मोतिहारी में जालू करे का मोतिहारी में जालू। अरे कवाना से रोज बतियालू करे का मोतिहारी में जालू करे का मोतिहारी में जालू। अरे सुननी हो जाट छोला खालू करे का मोतिहारी में जालू करे का मोतिहारी में जालू। डीजे मनीष रक्सौल। ज्योति रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ा सहन लखान। हो कोचिंग के कोई के बहाना ए बबी हो रोजाना निकलो जालू घरवा से बारू तू बहरी चालू कि मिले रोज जालू तू कवन लभरावा से। बोलो नो कोचिंग के कोई के बहाना ए बबी हो रोजाना निकलो जालू घरवा से बारू तू बहरी चालू कि मिले रोज जालू तू कवन लभरावा से। अरे सच बात कहला पखिसियालू करे का मोतिहारी में जालू करे का जिला बेतिया जालू। अरे सुननी हो जाट छोला खालू करे का मोतिहारी में जालू करे का बोला ढाका में जालू। रहे काले हाला गरमाइल बा मोहल्ला सुतलू कवारी में सुलो किसन सुधीर के साथे धराइल रहू राते तू हो तो चंदा मारी में भइल रहे काले हाला गरमाइल बा मोहल्ला सुतलू कवारी में। एक नीतीश सुधीर समरिया से नहीं तुला जालू करे का सीतामढ़ी में जालू करे का जिला शिवहर जालू। आज सुननी हो जाट छोला खालू करे का मोतिहारी में जालू करे का जिला बेतिया जालू।